मुखिया और वार्ड सदस्य या उप मुखिया कोई देखने के लिए राजी नहीं है कि क्या स्थिति है। ठीक है, आदमी छोटा छोटा बच्चा भूखे तरस रहा है, कोई उसको सुविधा नहीं है। अगर जो सरकारी अवस्था से आया, जो 5 गो बोरी डाला गया है, उससे क्या होना है? वो भी बोरी डाला गया है जो रोड पर है। यहाँ आदमी इधर भी लख रहे हैं, उधर भी लख रहे हैं, किसी को घर से निकलना मुश्किल हो रहा है। तो सरकारी मदद कुछ आया है? 1% नहीं। वो NH 31 से गुजरते हैं CO, BDO, मुखिया, वार्ड सदस्य और उप मुखिया। बाकी यहाँ पूछने के लिए कोई औजार नहीं है कि हमें आपको क्या जरूरत है। अच्छा, ये कौन सा वार्ड है? ये 8 नंबर वार्ड है। कौन सा पंचायत? ये उस्मानपुर पंचायत है। मतलब उस्मानपुर पंचायत में भी पानी भर चुका है। अरे भाई, अब देखिए ना, आप नजर देखिए, पूरा वहाँ वो अभी बच गया, वो लड़का उधर डूब गया। हाँ। उसके निकाले उसको। अच्छा। हाँ। नमस्कार, अपने सब देख रहा थे मगधी बेला। मगधी बेला में गंजपर के जनता सबके स्वागत है। बताइए, आपका क्या नाम है? अनिल राय। तो ये पानी कब आइले? पानी कल राते से पानी आया है और अभी तक कोई देख रेख नहीं है, कुछ यहाँ कोई ध्यान नहीं है। पानी कल से घुसा हुआ है पानी से। तो कौन सरकारी तरफ से कोई नहीं थी कि कोई जनप्रतिनिधि भी नहीं थी? जनप्रतिनिधि तो आए हैं, देखे हैं, मगर सरकारी तरफ से तो कुछ है भी नहीं। वो आके अपना आ रहे हैं, हो रहा है यार। लेकिन सीओ साहब तो यही रोड से रोज गुजरा थे, कोई बात उत होले है कभी? नहीं, कुछ नहीं। कुछ नहीं। कुछ नहीं। तो जैसन कि अपने देख सका थी, कौन सा वार्ड है? 8 नंबर वार्ड। उस्मानपुर के जे पंचायत, उस्मानपुर पंचायत के वार्ड नंबर 8 में, और अभी अभी हम 9 नंबर में भी घूर के देख लिए हैं। तो इसी तरह से पूरा पानी भर गए है और पूरा जो है गांव जो है पूरा पानी के जद में आ गए है। तो अपने सब देख सका थी कि पानी जितना तेज़ रफ्तार से बढ़ रहे है, परेशानी भी उतना ही रफ्तार से बढ़ते जा रहे है और बहुत संभावना है कि आज रात होते होते पानी जो है NH 31 के पार कर सका है। चलिए ठीक है, क्या क्या परेशानी है बोलिए। हम सुदीन राय हैं, ठीक है जी। हम यहाँ पर का स्थिति देखिए क्या हाल है, बच्चा देखिए कहाँ बिलख रहा है। यहाँ पर पानी का इतना बुरा हाल है, निकलना मुश्किल है घर से सर। और यहाँ का मुखिया और वार्ड सदस्य या उप मुखिया कोई देखने के लिए राजी नहीं है कि क्या स्थिति है। ठीक है, आदमी छोटा छोटा बच्चा भूखे तरस रहा है, कोई उसको सुविधा नहीं है। अगर जो सरकारी अवस्था से आया, जो 5 गो बोरी डाला गया है, उससे क्या होना है? वो भी बोरी डाला गया है जो रोड पर है। यहाँ आदमी इधर भी लख रहे हैं, उधर भी लख रहे हैं, किसी को घर से निकलना मुश्किल हो रहा है। तो सरकारी मदद कुछ आया है? 1% नहीं। वो NH 31 से गुजरते हैं CO, BDO, मुखिया, वार्ड सदस्य और उप मुखिया। बाकी यहाँ पूछने के लिए कोई औजार नहीं है कि हमें आपको क्या जरूरत है। अच्छा, ये कौन सा वार्ड है? ये 8 नंबर वार्ड है। कौन सा पंचायत? ये उस्मानपुर पंचायत है। मतलब उस्मानपुर पंचायत में भी पानी भर चुका है। अरे भाई, अब देखिए ना, आप नजर देखिए, पूरा वहाँ वो अभी बच गया, वो लड़का उधर डूब गया। हाँ। उसके निकाले उसको। अच्छा। हाँ। देखिए कि यहाँ पे बड़ा ही भयावह स्थिति है। बच्चे जो पानी उनी में खेल रहे हैं तो खतरा की भी स्थिति बनी हुई है। आपकी जैसा कि देख रहे हैं कि चारों तरफ पानी ही पानी है। सरकारी राहत मिले। जैसन कि अपने सब देख सकथिन कि गंगा के रौद्र रूप चारों तरफ हावी हो गए है। रामनगर करारी कछार के कोई भी ऐसा घर अब न बचल है, चाहे वो उस्मानपुर होबै या रामनगर होबै। अथमलगोला प्रखंड के लगभग गांव जो है पानी के जद में आ चुकले है, पूरी तरह से डूब चुकले है। देखते हैं कि हम यहाँ कुछ महिलाएं हथिन जो पानी में भी खड़ा हथिन, अभी तक इनकर घर में पानी घुस गए। हम इनका से कुछ बात करे ले की दिक्कत हो रहा है। दिक्कत तो हो रहा है कि पानी में ठहरी ना, बाल बच्चा के खाए ला है ना, पिए ला है ना, माल के ना, जाल के। आओ कब कहिन सरकार हथिन तो देखता थी ना, हैं ना आमदी के है ना माल के है, पानी में ठहरी है। खड़ा होके पकबे के साधन न है आ सब बाल बच्चा ऐसे पोता पोती 12-13 हो जैसे बिलट रहल। कोई मुखिया ना सरपंच कोई ना हमरा लगे, कोई ना पानी में ठहरा ही तो जे कर मुखिया सरपंच कोई ना ताक रहा थी ना, मुखिया ना सरपंच ना गाँव ना गिरान, डूब रही है पानी में। तो गांव गिराम तो खुदे डूब रहा थी, तो कोई प्रशासनिक मदद करता था? हाँ, तो यही ना प्रशासन इहे ना मदद करता करता थी थी ना, ना। के ना कहैया। हाँ, बोला की दिक्कत है? दिक्कत है कि चूल्हा में पानी घुसल है, खाना पकावे के साधन न है। ना गैस है। घर में पानी, ना गैस है, ये सब छत पर ये पानी तो घर में घुस गेल। तऽ गोइठा पर खाना बनबहो? हाँ, गोइठा पर खाना बनबै है। तऽ गोइठा सब डूब गेलै? डूब गेलै सब, गोठुल्ला में हुआ पानी हेलल है। तो अभी तक कोई अलथिन है भेंट करेला जे मदद करतथिन कुछ? कोई नहीं अलथिन है भेंट करेला, ना मुखिया ना सरपंच, कोई ना अलथिन है भेंट करेला। सरपंच तो हमर सामने साथे हथुन। पानी में या ठरी हिला बाले बच्चे, घर में पानी घुसा हुआ है। ठीक हन। हाँ, अपने के की नाम होलन? सुरेश। की दिक्कत हन? दिक्कत तो है कि हम लोग मर रहे हैं पानी से और अभी घर में खाने के लिए कुछ नहीं है। प्रशासन न बीडीओ न सीओ कुछ नहीं आया है देखने के लिए, हम लोग भूखे मर रहे हैं। तो सीओ कहलथिन हल कि हम कुछ मदद पहुंचा रही, कि अपने सब तक मदद न पहुंचले? कुछ मदद नहीं। हम लोग घर छोड़ करके, टूटल पलानी छोड़ करके भाई इधर उधर भटक रहे हैं, न घर कुछ नहीं है, बाल बच्चा ऐसे भूखे मर रहे हैं। जी देखथिन कि यहाँ घर में भी पानी घुस गेले है और ई प्रीत हथिन है, चारों तरफ से इनकर भूसा अनाज जो जलावन हलै सब पूरी तरह से डूब चुकले है और अभी तक बाढ़ राहत के नाम पर इनका सबके 2 बोरी जे बालू है ओकर सिवा कुछ न मिले। कुछ नहीं मिला है और सब जानवर सब भूखे मर रहा है, बाल बच्चा भूखे मर रहा है, न कोई देखने के लिए आया है अभी तक, क्या है नहीं है। हम लोग ऐसे ही भूखल अपना समय दिवस कर रहे हैं। तो बहुत ही कष्ट में हथिन। तो यहाँ से कुछ जनप्रतिनिधि हथिन, मुखिया कुछ दे रहा हथिन तोरा सब? कुछ नहीं दे रहे हैं, कोई नहीं आया है देखने तक भी नहीं आया है कि क्या ये लोग के हो रहा है। ये हम लोग तो बहुत न कोई न बाढ़ आया है न कोई आया, कुछ नहीं किया है। हम लोग नाना तरह से नहीं भटक करके मर रहे हैं, क्या कर रहे हैं उसके पीछे हमको कोई सूझबूझ नहीं चल रहा है कि क्या करें। घर में पानी घुसा हुआ है और हम लोग क्या कर सकते हैं। देखथिन कि परेशानी अपने के साफ इनकर चेहरा पे झलक रहे है कि किस तरह से कष्ट झेलला के बाद इंसान जे है मायूस हो गलथिन है सरकारी तंत्र से। सरकार में कहीं कोई सुनवाई न हो रहे, ब्यूरोक्रेसी पूरी तरह से सरकार में हावी हो गए है। की नाम होलन अपने के? अमीरख राय। ये कौन सा वार्ड हन? 8 नंबर वार्ड। पंचायत दली राय के टोला थमुलगोला रामनगर करारी कछार। यहाँ पे बाढ़ के पानी आवे से कोई समस्या होले अपने लोगों की? बहुत समस्या है। किस तरह की समस्या हो रही? जानवर की समस्या है, आदमी चारों तरफ से घिरा है, घर में पानी है। तो सरकारी राहत के नाम पर की मिले? कुछ नहीं। सरकारी राहत कुछ नहीं अलन है? कुछ नहीं। तो जो सीट्स जो पोलोथीन सीट्स बांटल जा रहे है, चारा बांटल जा रहे है पशु सबको, सब मिले अपने सबके? कुछो नहीं मिला है। कुछ नहीं। तो वहाँ तो सीओ कह रहे हैं कि हम बांट रहे हैं। तो यहाँ तो कुछ नहीं मिला है। ये पानी कब से है? अगला सोमवार से। मतलब 8 दिन से। किस तरह के परेशानी झेले पड़ रहा है? परेशानी तो भेषे भूषा से देख रहलखिन है कि लंगटे उघाड़े आदमी बैठल है। तो सरकारी मदद कुछ अलन है? अभी तक तो नहीं कुछ नजर अलन है। कुछ ना। क्या कभी नहीं आया, कुछ नहीं पूछेगा वो, कभी कुछ नहीं किया। यहाँ कोई विकास हम लोग को नहीं दिया, न भरजी कल है न इंदिरा आवास है। देखिए पोल भी नहीं है, बांस टूटा हुआ है, लाइन हम लोग दिए पोल के साल भर से गोरपुरा के पोल नहीं दिया कि पानी फानी रोकता है। किसको पोल, किसके लिए पोल मांगे थे? वो मांगे हैं लाइन के लिए, बिजली लिए। किससे मांगे? मुखिया से। मुखिया खुद आया है, मुखिया के सामने हम लोग मांगे हुए हैं, लेकिन पोल नहीं दिया। किस कारण नहीं दिया? सगड़ पोल है लेकिन पोल नहीं है। देखिए बांस टूटा हुआ है, बाल बच्चा के देह पर गिर जाए, कितना डर वाला बात है। हम लोग के भी पैखाना ना है, रहने की भी जगह ना है। देखिए पानी कितना कोई अवस्था हम लोग का है। अपने सबके पैखाना वाला जो पैसा शौचालय बन रहा है, ना बन रहे शौचालय? नहीं, नहीं बना, कोई ध्यान नहीं दिया, कोई नहीं आता। हम लोग क्या जानते कौन बनाएगा नहीं बनाएगा, कौन आता है। वार्ड मेंबर कौन हथिन तोर सबके? वार्ड मेंबर किया ना उसका राजीव, वो तो गायब हो जाए, कभी ना भेंट दिया। यहाँ आता है तो वो डराता है कि हम लोग के धमकाता है, नहीं होने देना है, नहीं हम लोग के विकास तो छीन लेता है। कौन धमकाता है? कौन धमका तो नाम नहीं खोल रहा है। वो जो बड़ी है, पैसा वाला आदमी है, बेचारा कमजोर पाटो का डराता है कि यहाँ कोई विकास नहीं हो रहा है। तो की की समस्या हो रहा है बाढ़ के पानी के? इतना ही समस्या है और कोई समस्या? और समस्या बहुत कुछ के समस्या है, सब चीज के यहाँ दुख है। कुछ ना बिजली के तकलीफ है, पोल के तकलीफ है, पैखाना के तकलीफ, आने जाने के तकलीफ है, सब चीज के तकलीफ है। है कुछ बिजनेस ना है, काम ना है, धंधा है, दूसरा से लोग मर रहा है लॉकडाउन के वजह से। लॉकडाउन के वजह से कितना लोग बैठ के कर्जा भी खा लिया। बेटा होता बैठा तो कर्जा करके खाबे ना करते कि चोरा कथी करते। ई गाँव में कोई विकास नहीं हो रहा है। गांव में कोई विकास के काम अभी तक ना हो। नहीं हो, नहीं ध्यान नहीं दे रहा है, ना बाहर ध्यान दे रहा है, ना मुखिया ध्यान दे रहा है। देखो आगे बढ़ के आ जते जैसे नाम होले अपने के और कौन सा वार्ड में आते? अशोक कुमार, वार्ड नंबर 8, रामनगर करारी कछार अथमलगोला। तो की समस्या हो रहा है बाढ़ में अपने के? बाढ़ में यह समस्या हो रहा है कि थोड़ा खाए पिए के भी तकलीफ हो रहा है, आवे जाए के तकलीफ हो रहा है, घर से बाहर भीतर सगर पानी से भरल है, घर में अंदर पानी है। तो कुछ सहायता वहायता? अभी तक कोई सहायता नहीं मिला है। प्रशासनिक? कोई न प्रशासनिक न कोई सहायता न मिला। सहायता नहीं मिला है। नहीं तो ई जो जनप्रतिनिधि हथिन अपने सबके कोई मिले हलथिन है? ना, अभी तक कोई न मिले हलथिन है। कोई ना? कोई ना। तो मुखिया जी से कुछ बात उत होबा ई सब मुद्दे पर कि विकास के काम हमरा सबके काहे न हो रहे है? तो अभी तक तो बात न भेले है, लेकिन अब भविष्य में अब जो अथिन तो बात करबै। तो ई तो मांगे के चाहिए ना, अधिकार है ना अपने के। हाँ, तो मांगवन बोलबन उनका कि भाई हम लोग का इस तरह के परिस्थिति तो है। अपने डूब गेलथिन तो कहिया मांगता थी? पूरा घर में पानी भरल है। ना ना मांग पूछिए या महिला लोग से भी पूछ लीजिए जो घर में दिक्कत हलन कि पलानी में खाना उना बनबऽ हलियै तऽ दिक्कत हलन कि पकबे के बड़ी दिक्कत हलन, निकले के दिक्कत हन, रहे के दिक्कत हन। तो मुखिया उखिया जी कोई मदद ना करलथिन है? कोई न मदद करथिन, कहाँ मदद करथिन? वह पलानी उलानी सब दहल, इतना निकले के अथी है, अथी भेल है, परेशानी भेल है, सब पकबऽ उकबऽ ओहिमे सब दहल। तो जरना उरना भी डूब गेले है? सब डूब गेलै, चूल्हा जरना सब जितना पलानी में रखल है सब डूब गेलै, सब डूब गेलै। तो घर से तो निकले उकले में बना है कि ना? कुछ न, कहाँ बन रही है, पानी है दुआरिये पर तो कैसे निकलिए? तो नाव के व्यवस्था कल गेलै, नाव थोड़ा सब भीड़ आवा है? नाव कहाँ आ रहा है? नाव ना आ रहा है ऐसे ना, नाव ना रहा। छत पर आस्था ले रखलथिन है और इनका पूरा जो है घर पानी में डूब गए है, लेकिन अभी तक सरकारी मदद के नाम पर कुछ भी नहीं ले है। बगीचा सामने लगाइए ना, जे आपको सेफ जगह बुझाता है ठंडा। पूजा गिर गया मकान के लिए। वो जो खड़ी रहिए इधर ताकिए ना जी, अपने घर बनाए खाली कल मांगिए या नल मांगिए, इधर ताकिए देखिए अब उनका घेर ले। ठीक है ना, दोनों आ रहा ठीक है। हाँ चिम्बर तो होते हैं। वार्ड नंबर 8 पूरी तरह अरे अखने कन्हू के कन्हू दह के चल जतो। ये बोलना है की नाम होलन अपने के और कौन सा वार्ड में आते? नाम होलन भूषण प्रसाद यादव, 8 नंबर वार्ड में, रामनगर करारी कछार, वार्ड नंबर 8। की समस्या हो रहा है? पानी से तो समस्या हुआ है सर के घर उर सब छोड़ के बाहर निकल गए हैं, जितना पानी के गंभीर समस्या है। हाँ, छत पर शरण ले रहे हैं। तो पूरा नीचे वाला तल्ला डूबल है? हाँ, डूबा हुआ है सर। तो की मदद अभी तक सरकार के तरफ से मिले? अभी कोई मदद नहीं हुआ है सरकार के तरफ से। अपने के लोकल प्रतिनिधि जो हथिन वो कोई मदद करलथिन है? अभी तक तो लोकल प्रतिनिधि भी न मदद कुछ कलखिन है। कोई तरह के मदद ना मिले? कोई तरह के मदद ना मिला। लेकिन वहाँ ब्लॉक में कहल जा रहा है कि हम चारों तरफ मदद पहुँचा रहे, अपने सबके कोई मदद नहीं मिल रही? कोई मदद यहाँ पर नहीं मिला है। तो घर से निकले ला कोई व्यवस्था? कोई व्यवस्था नहीं, पानी में हेल के ट्यूब पर निकले अपना, ऐसे कोई व्यवस्था नहीं है। तो सरकार बोल रहा है कि जो अभी बाढ़ प्रभावित क्षेत्र है वहाँ हम नाव दे रही है, अपने सबको कोई नाव मिले है? जी ना, कोई नाव नहीं मिला है। कोई नाव न मिलन है। देखते हैं कि हम वार्ड नंबर 8 में ही लए और यहाँ जहाँ तक अपने देख सकथिन चारों तरफ खाली पानी ही पानी है। लोग अपने घर में कैद हो गए हैं और उनका निकले के कोई व्यवस्था ना है और चारों तरफ जो है केवल पानी ही पानी है। लोग वैकल्पिक व्यवस्था के रूप में ट्यूब के सहारे घर से निकला थीन और इनका अभी तक राशन के नाम पर भी कुछ ना मिले है। मदद के नाम का वैकल्पिक जो व्यवस्था किए हैं उसमें या तो केले के थंब है या फिर जो बांस के बनाया गया नाव है या फिर। ट्यूब के सहारे ही ये पूरी तरह से आश्रित हो गए हैं, क्योंकि इन्हें कोई सरकारी मदद नहीं दिया जा रहा है। इनकी की समस्या है? समस्या तो घर में पानी पैसल है, टरंक पानी में डूबल है, सुते बैठे के कोई व्यवस्था नहीं, या दूसरा के घर में रह रही है, मकान घर गिर गेले है। तो अपने के कोई मदद मिले अभी तक? कुछ ना, कोई ना, जिला परिषद मुखिया कोई मदद नहीं दिया है। सरकारी मदद कोई ना, सरकारों नहीं देलक, कोई मदद नहीं मिला, कुछ ना, कोई मदद ना। तो किस तरह से अपने जीवन काट रहा थी? ऐसो भूख मर के दुख मर के अपन जीवन बना कर काट रही है और जीवन बचा रही है। बाल बच्चा का खाए का अवस्था न है, सुते बैठे का अवस्था न है घर में। तो कहिया से पानी घुसल है? पानी है 3 दिन से, 5 दिन से हुआ। 5 दिन से? हाँ। तो 5 दिन से अपने दूसरे के घर में रह रहा? दूसरे के घर में आई ढाडी में नाठी लेके इनका घर में रह रही है, दूसर के घर में। तो अपने बीडीओ या सीओ से कल थी ना ये सब बात के? कोई आइबे ना कलखिन, पूछल कौन घर में लाके रह रही। हाँ, तो अपने मुखिया उखिया जी से ना कल थी कि हमारे घर गिर गए? मुखिया जी आइबे ना कलखिन, मुखिया जी देखू नहीं, अपने जाके ना कला हो। मुखिया जी का कह जाए त आबथिन, मुखिया जी आइबे ना करथिन, कोई सुनवाई नहीं। मुखिया जी आबथिन, कहलो पर नहीं आबथिन देखे लगो। अच्छा, कहलो पर ना आबथिन? ना, एको दिन ना। मुखिया कह के ना यादव जी त आइबे ना कैलक, वोट दे हमें देबै ग, जे कह के करे जवाब। त वोट देलो तू सब? ना त क्या कह देलिए, वोट देलिए ना मुखिया के। बिना वोट कुछ होले, सोलिंग में अथी खड्डा भर जान खड्डा है। खड्डा कैसे हो गए? नल खुलना पानी वाला, ओकर सोलिंग नहीं हुआ है। अच्छा, कोर के छोड़ देवल गेले? हाँ, कोर के पाइप बिछा के छोड़ देलथिन है। घर में हुलकियो ना मारे ना कि कन्ने घर में पानी पैसला कि नला में पानी होला कि कमर टूटता कि गोड़ टूटता, एक देखू ना एलखिन।